मेहरबान साहब कदरदान शंभू सक्सेना नामक शख्स के तरफ से प्यार भरल प्रणाम। सरकार ई देश रहल बा, ऋषि मुनि के देश रहल बा, देवता लोग के देश रहल बाटे। ये देश के आज तक ले जे भी बा लुटल ही बा, चाहे मुगल लोग होखे, अंग्रेज लोग होखे, एहरा अफसर और नेता लोग लूटताटे। तो भारत में भगवान राम के आसन बा, यही से घर घर में राशन बा। भाजपा के शासन बा, कांग्रेस के भाषण बा, भारत में भगवान राम के आसन बा। सब कुछ लूट के ले गए लोग यहाँ से, ब्रिटिश सरकार नलायक। आ जवन कुछ बाँच गई तो उन लोग के लूटता लोग विधायक, अफसर लोग लूटता खूब। चाहे मोदी के कितनो कड़ा प्रशासन बा, भारत में भगवान राम के आसन बा भाई, भारत में भगवान राम के आसन बा। भाई बंधु, अपने सबन से आग्रह बा कि शंभू सक्सेना के शेरो शायरी के थोड़ा सा अपने के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। जय हिंद, जय भारत।